हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। ईद उल अजहा के मौका म प्रदेश के तमाम हिस्सा म मुस्लिम समुदाय ह ईदगाह, मस्जिद अउ मदरसा म करिस नमाज अदा। ये दौरान रायपुर से लेके बिलासपुर, दुर्ग, भिलाई, महासमुंद, बलरामपुर तक मुस्लिम समाज के लोगन देश प्रदेश बर अमन चैन के मांगिस दुआ। खरीफ फसल के सुरक्षा बर ये साल भी 10 जुलाई ले प्रदेश व्यापी रोका छेका अभियान शुरू। फसल ल चराई ले बचाए बर पशु मन ल नियमित रूप ले गौठान म लाए बर रोका छेका अभियान के कराए जाही मुनादी। गौठान म पशु चिकित्सक शिविर लगा के पशु के करही स्वास्थ्य जांच। जशपुर के दोकड़ा चौकी इलाका म बदमाश मन पति पत्नी के गोली मार के कर दिहिस हत्या। बदमाश मन पहिलिन पूछिन शराब, फेर दुनों ला मार दिहिस गोली। हत्या के बाद बदमाश उहां ले भाग निकलिन। पुलिस हत्यारा मन के करत हे तलाश। धमतरी म खनिज विभाग ह बड़का कार्रवाई करत महानदी के खट्टी ले अवैध रेत परिवहन करत चैन माउंटेन सहित 18 हाईवा करिस जब्त। बता दन के सरकार ह 15 जून ले रेत खनन म लगा दिए हे प्रतिबंध, बावजूद होवत हे रेत खनन। रायपुर भिलाई एनएच नेहरू नगर चौक म कंटेनर के चपेट म आए से बाइक चालक होइस घायल। अस्पताल ले जावत बेरा रस्ता म तोड़िस दम। मृतक राजनांदगांव निवासी विवेकानंद वर्मा पीएचई विभाग म रहिस पदस्थ। कोरबा कटघोरा वन मंडल के कोरबी चोटिया मुख्य मार्ग म एक दंतैल हाथी ह मुख्य मार्ग म करीब 3 घंटा तक करिस चक्का जाम, जेकर कारण सड़क के दुनों कति वाहन के लगिस लंबा कतार। हाथी ह बाइक अउ कार सवार ल दौड़ाइस भी, लेकिन बाल-बाल बाचिन लोगन। केंदई रेंज के जंगल म घूमत हे 25 हाथी के दल। अंबिकापुर स्थित उदयपुर के शहरी क्षेत्र म एक भालू ह एक व्यक्ति ऊपर हमला कर करिस घायल। घायल ल उपचार बर अस्पताल म कराए गइस भर्ती। वन विभाग ग्रामीण मन के सहयोग ले भालू ल जंगल म खदेड़िन। अमरनाथ यात्रा म गुफा कना बादल फटे ले बलौदाबाजार जिला के पलारी के नौ लोगन फंसिन। फिलहाल छत्तीसगढ़ से गए जम्मो यात्री हे सुरक्षित। शेषनाग बेस कैंप म जम्मो झन ल ठहराए गए हे सुरक्षित। अउ छत्तीसगढ़ के बस्तर अउ महाराष्ट्र म होवत तेज बारिश अब बनत हे आफत। बीजापुर भोपालपट्टनम क्षेत्र म बरसाती नाला पार करे के दौरान पीडीएस चावल ले भरे बोहा गइस एक ट्रक, ड्राइवर के बच गइस जान। सूचना मिले म एसडीएम, तहसीलदार अउ खाद्य विभाग के अधिकारी मौका बर होइन रवाना।